नमस्कार, प्रणाम। भोजपुरी समाज खबर भोजपुरी में आप सबके स्वागत बा। हम महेश तिवारी। रउआ सब के बता दी कि बारी सुपर स्टार पावर स्टार पवन सिंह जी के बोलबम के गाना 3 गो गाना आई, जौन गाना के रिकॉर्डिंग हो चुकल बा। आ पावर स्टार पवन सिंह जी अभी नेपाल में अपना फिल्म के शूटिंग करत रहनी है, लेकिन वजह से आके गोरखपुर में वो गाना के शूटिंग हो चुकल बा। पावर स्टार पवन सिंह जी अपना गाना के शूट कर दिले बानी। बहुत जल्द ही वो गाना के एडिट करके रउआ सब के बीच में हाजिर कर ली। रउआ सब के बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी एक वैसन भोजपुरी के सुपर स्टार बानी जौन की हर बारी मौका दिहिला कुछ नया गायक लोग के, ताकि वो लोग भी आवे अपना भोजपुरिया समाज में अपन सेवा देवे। और सब स्टार के जैसे वहाँ के 40 को 50 को बोलबम के गीत ना गाइला या चाहे जौन भी फेस्टिवल गीत बा, वहाँ के एगो दूगो अपन हाजिरी लगावे बदे बस 2-4 गीत गा दिला। और ओकरा बाद मौका दिला हमारा भोजपुरी के जे भी नया कलाकार बा कि अपना भोजपुरी में आपन कुछ कला दिखावे। ये पावर स्टार पवन सिंह जी का महानता बढ़ुए और भोजपुरिया समाज के एगो अटूट प्यार बढ़ुए, जो उनकी पावर स्टार पवन सिंह जी के हर एक गाना के रउआ लोग दिहिला। तो वही सिलसिला में 3 गो गाना लेके पावर स्टार पवन सिंह जी हाजिर हो रहा बनी। बहुत जल्द वो गाना के जैसे भी अपडेट मिली रउआ सब के बीच में हम लेके हाजिर होखम। तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।